હેલો વિદ્યાર્થી મિત્રો કેમ છો બધા મજામાં જ હશો આજે આપણે ધોરણ પાંચ વિષય હિન્દી એમાં આપણે પાઠની સમજૂતી મેળવવાના છીએ તો ફરી એક મારા નવા વિડીયોમાં સૌ વિદ્યાર્થી મિત્રોનું હાર્દિક હાર્દિક સ્વાગત છે આજે આપણે ચર્ચા કરીએ ધોરણ પાંચ વિષય હિન્દી ચેપ્ટર નંબર એક જે છે યાતાયાત ચિત્ર પાઠશે ચિત્રમાં જોઈ અવલોકન કરીને આપણે લખવાનું છે तो ये चर्चा આપણે કરવાના છે સમજૂતી મેળવશું તો વિડિયોના અંત સુધી બન્યા રહેજો ચિત્ર મેં દેખકર ફૂલો કે નામ કે સૂચી બનાઈએ તો ચિત્રમાં જોઈન તમારે કયા કયા ફૂલ આપેલા છે એની યાદી બનાવવાની છે તો જો સૂરજમુખી તો સૂરજમુખી અહીંયા છે પછી છે ગુલાબ તો ગુલાબ અહીંયા છે સોરી અહીંયા છે પછી ગુડહલ એટલે અહીંયા છે પછી મોગરા રેડી આ રીતના ચિત્રમાં જોઈને તમારે લખી દેવાનું છે પછી ચમેલી છે પછી ચિત્ર મેં નહીં એસે ફૂલો કે ચૂચી બનાવી એટલે ફૂલ ચિત્રમાં જે ફૂલ નથી એની યાદી બનાવવાની છે તો જાતસુદ સંપા કરેન કમલ આદિ ફૂલો નહીં હે બીજું ચિત્ર આપ્યું છે એના આધારે આપણે અવલોકન કરવાનું છે ચિત્ર દેખર યાતાયાત કે સાધનો કે ચૂંશી બનાવીએ આ ચિત્ર જોવાનું છે એના આધારે તમારે વાહનોના નામ લખવાના છે તો આમાં ક્યાં ક્યાં છે તો એક રિક્ષા છે આ બસ છે અને સ્ટીમર છે અને નાવ છે આટલા ક્ષિત્ર આપણને દેખાય છે તો એ આપણે લખી દીધા છે ઊન યાતાયાતકીય સાધનો કે નામ બતાવી જો શીતરમ એ એવા વાહનોના નામ લખવાના છે કે જે ક્ષિત્રમમાં નથી ક્ષિત્રમાં જો એક કાર નથી મોટર કાર નથી સાયકલ નથી સ્કૂટર નથી હેલિકોપ્ટર નથી આટલી વસ્તુ નથી બેલગાડી નથી જીપ નથી રેડી ટ્રક નથી બસ બસ છે આટલી વસ્તુ નથી એટલે નામ આપણે લખી દીધા છે ઓકે હવે આપણે આગળ વધીએ આપને જેની યાતાયાત કે સાધનો કે નામ લખીએ નીચે દઈએ ગીત તાલિકા મેં વર્ગીકૃત્ય જે આ નીચે જે ખાના આપ્યા છે એમાં આપણે અલગ અલગ લખવાનું છે તો દો પહિયેવાલે તીન પહીઓવાલે ચાર પહીઓવાલે સે અધિક વાલે એટલે પહેલાંમાં બે પૈડાવાળા એ ત્રણ પૈડાવાળા હોય ચાર પૈડાવાળા અને પાંચ પૈડાવાળા तो दो मा तो बैलगाड़ी बैलगाड़ी स्कूटर मोटरसाइकिल साइकिल और टांगा कोड़ा गाड़ी हाँ दो पहिया वाला तीन पहिये वाला रिक्शा और साइकिल आती है चार पहियो वाले कार ट्रैक्टर जीप और चार से अधिक पहियों वाले तो रेल रेलगाडी नौका ले हो बस ट्रक जलियान हवाई जहाज वगैरह आता है तालिका टू के छडक पर चलने वाले यातायात के साधन એટલે सड़क એટલે રોડ ઉપર જે આપણે આ રસ્તા ઉપર જે ચાલતા હોય તે તો જીપ ટ્રેક્ટર ઉડ ગાડી કોડા ગાડી એટલે તાંગા સ્કોટર સાયકલ મોટરસાઈકલ કાર ટ્રક બસ ઋક્ષા પછી હવા મે ઉડને વાલા यातायात કે સાધન हेलीकॉप्टर और रहा जहाज हवाई जहाज पानी में चलने वाले यातायात के साथन तो नौका जलियान और जहाज अब नीचे दिए गए टिकट का चित्र देखकर प्रश्नों के उत्तर दीजिए तो टिकट अपन नहीं पीछे हिंदी में एक दो टिकट है यह क्या है तो यह टिकट है क्या है टिकट ऐसा लिखने का है बस का टिकट कहाँ से कहाँ तक का है आप देख रहे हो बस का टिकट तो बस का टिकट अडाद यहाँ यहाँ से यहाँ तक का है अडाट से चिलोडा तक का है तो आपको लिखने का है बस का टिकट अडाद से चिलोडा तक का है यहाँ मैंने लिख दिया है आगे दूसरा प्रश्न रेलवे का टिकट कहाँ से कहाँ तक का है तो रेलवे का टिकट मुंबई सेंट्रल से अहमदाबाद तक का है तो जो मुंबई से अहमदाबाद तक का है तो आखा रेलवे का टिकट कहाँ से कहाँ तक का है तो रेलवे का टिकट मुंबई से अहमदाबाद तक का है बस में टिकट में बस के टिकट में किराया कितना लिखा है बस का टिकट यहाँ पर है तो इक्यानवे रुपया लिखा है रेलवे का टिकट पढ़कर किराया बताइए तो टू हंड्रेड फोर ओनली मतलब दो सौ चार रुपया लिखा है रेलवे टिकट का दिनांक बताइए तो ग्यारह नवंबर दो हज़ार ग्यारह इलेवन इलेवन टू थाउजेंड इलेवन बस और रेल के अलावा कहाँ कहाँ टिकट लगता है अभी तो सभी जगह लगता है तो अपने दो चार जगह लिखते हैं नाव में लगता है हवाई जहाज़ में लगता है दरिया जहाज़ में लगता है रिक्शा में भी लगता है कार में भी लगता है सब जगह टिकट ही टिकट है भैया सब जगह लगता है ना टिकट तो नीचे दिए गए चित्र का अवलोकन करके भेद स्पष्ट कीजिए तफावट लखवानों की दोषापन ने तो यहाँ पर देखिए ये लड़का और ये लड़का इस पर आता है आता लड़का है यहाँ पर पूरा लड़का है यहाँ पर आता है दूसरा क्या है दूसरा जो यहाँ पर गेंद है यहाँ पर गेंद नहीं है यहाँ पर कुत्ते के पास कुछ पड़ा है हड्डी जैसा यहाँ पर नहीं है दूसरा क्या भेद है यहाँ पर काश में फेर है दो चार वेद दिखते है आपको क्या लगता है आपको और तफावत मिले तो हमें भी बताइएगा देखते हैं आप कितना कर पाते हो और तुम किस प्रकार जाते हो स्वाध्याय है अरे तमें केवी रीते जाओ सो गुजराती में अपनी भाषा में हिंदी भी अपनी राष्ट्रभाषा है भाई तुम किस प्रकार जाते हो तो मामा के घर तो मोटरसाइकिल में जाता हूँ, साइकिल पर जाता हूँ, और बस में भी जाता हूँ सिनेमा देखने तो मोटर कार में भी जाता हूँ, मोटर छाइकल पर भी जाता हूँ और बस में भी जाता हूँ स्कूल तो स्कूल बस में जाता हूँ स्कूल कर जाता हूँ मोटरसाइकिल और खाली और साइकिल बाजार बाजार ऑटो रिक्शा लेकर जाता है मोटरसाइकिल भी साइकिल भी તમને ઇનમેસે કિસકી સવારી કહી હે એટલે આમાંથી નિશે પૂછે એમાંથી તમે છેમાં બેઠા છો અગર હા તો રાઈટ એટલે હાચાની નિશાની કરવાની ખરું ખોટું નિશાન લગાવો જેમાં આપણે સવારી કરીએ છે મેને સવારી છે તો અહીંયા ગલત આમાં નથી આપણે બેઠા અહીંયા સહી અહીંયા પર બી સહી ऊट गाड़ी है बेल गाड़ी है और रेलगाडी है बी गाड़ी गाड़ी आती है जेम सवारी आपने की हो इस पर सही का निशान लगाइए वरना गलत का पढ़िए समझिए और सही का निशान लगाइए तो सवारी एटो ए वाँचो समझो और निशान पशी करो तो टिकट लगेगा पैसा लगेगा कि मुफ्त में तो इसमें भी पैसा लगेगा बस ही मोटर कार है तो टिकट लगेगा पैसा भी लगेगा और मुफ्त में भी हमारे पास हो तो मुफ्त में बाज़ार जाओ तो पैसा लगेगा और सिटी में जाओ तो टिकट लगेगा टैक्सी गाड़ी आती है ना उन गाड़ी है तो पैसा लगेगा टिकट नहीं लगेगा बैलगाड़ी में मुफ्त है और रेलगाड़ी में टिकट मिलेगी हमें पैसा नहीं लगेगा भाई निमांकित फूलों के नाम लिखिए तो नीचे आप पहला फूलों का ना नाम लिखो तो कमल का फूल है मोगरा का फूल है गुड़हल का लत और गुलाब का फूल है निम्नलिखित चित्रों के आधार पर कहानी लिखिए दो तो पहलू चित्र बीजु तीजु और चौथु पांचमु और छठु सरस मजा की वार्ता से चरवाहा और बाघ अपने नीचे आप जो है चरवाहा और बाघ तो मैथली नामक गांव में एक चरवाहा रहता था भेड़ बकरिया पर अपना गुजारा करता था रोज की तरह वह एक दिन अपनी भेड़ बकरिया लेकर जंगल में गया भेड़ बकरिया चरने लगी थी अचानक चरवाहे को मजाक करने की छूझी वह जोर जोर से चिल्लाने लगा बाघ आया बाग आया चरवाहे की चिल्लाहट चुनकर आसपास के आसपास के खेतों से लोग दौड़ आए चरवाहा उस सरवाहा उसने कहने लगा मैं तो मजाक कर रहा था लो, लोग सरवाहे की बात सुनकर उसके उसको कोसते हुए वापस लौट गए कुछ दिनों के बाद छसमुस में बाघ आया चरवाहा जोर जोर से सिलाने लगा बाघ आया बाघ आया लेकिन लोगों ने छोसा सरवाह का चरवाहे को मजाक करने की आदत है वह मजाक कर रहा है यह सोचकर कोई भी मदद के लिए नहीं आया बाघ एक पेड़ लेकर चला गया चरवाहा हाथ मल कर रह गया वह रोने लगा उसे अपनी बुरी आदत आदत के कारण नुकसान झेलना पड़ा अपनी बुरी आदत पर वह पछताने लगा मातृभाषा में अनुवाद कीजिए कमल हमारा राष्ट्रीय फूल है तो कमल लोग राष्ट्रीय फूल से मधुमक्खिया फूल पर बैठती है मधुमक्खी वो मधुमक्खी वो फूल पर से मुझे बैलगाड़ी में बैठना पसंद है मुझे गाड़ा में बेसव गमे से सॉरी मने ऑटो रिक्शा के तीन पहिये है होते हैं तो ऑटो रिक्शा ने तरण पैडा इतना जाने साइकिल तो साइकिल रिक्शा तो रिक्शा ट्रेन ट्रेन विमान विमान સ્ટીમર્સ તો સ્ટીમર બળદગાડું તો બેલગાડી ઘોડાગાડી તો ઘોડાગાડી તાંગા સ્કૂટર બસ હેલિકોપ્ટર જહાજ ગાડી તો અને કાર કહેવાય ઊંટ અને મોટર સરસ મજાનો પાઠ હતો યાતાયાત ચિત્રપાઠ અહીં આપણે પાઠ એકની સમજૂતી અને સ્વાધ્યાય જોયું હવે આપણે આગળના પાઠ જે છે ગિનતી એકવીસ પચાસ તક કી तो आगे अब आप मिलते हैं दूसरे वीडियो में आप ये वीडियो देखें तब तक मैं आपको दूसरे वीडियो भेजता हूँ